आ जा एक बार जोरदार हलक देता उठा कती उठे देखा भाई। अच्छा ये दुइये तीन आदमी भाई तारा के हेलो के देख के हमरा भाव मन पड़ल कब हां कि मलाई देख के करना मन करी चाटेला कि हेतना सकेत कपड़ा तोहरा में कैसे आटेला कि अपने से पहिरलू कि होई भैयावा पहिरावेला कि हे बात हमारा दिमाग में लगातेला कहे के बका हाँ अरे की लागता अरे की यदि ही दीवाना हो आ फोटो के अरे चुमेले रोजाना हो और का तो मान ले भी हमके पति मान ले बिया हमके पति पगली देखा पगली देखावे अगरबत्ती बनल चाहतिया श्रीमती बनल चाहतिया श्रीमती और का तो पगली देखावे अगरबत्ती लहरिया लुटाए राजा लहरिया लुटाए राजा मुहावा पर डाली के चोरिया लहरिया लुटाए राजा मुहावा पर डाली के चोरिया लुटाए राजा लहरिया लुटाए राजा लहरिया लुटाए राजा मुहावा पर डाली के चोरिया लहरिया लुटाए भइल बिया पागल ई रहे ले जागल का कहीं अरबा भइल बिया भइल बिया पागल रहे ले ई जागल का कहीं अरबा रहो बिया लागल कहीं अरबा रहो बिया जागल कहीं अरबा रहो बिया जागल अरे तो ई तो बनल चाहती आई हो सती देखो अच्छा ए रह जा हमें से के उतारा पसंद बा देखो तो भाई सब लोग के नरकार था ए भाई तनी हट ना जान लो तनी होने लागल बा कैमरा भैया बैठा दी ए भैया सब लोग हाथ जोड़ के बेनती बा कुछ लोग है ना बैठ जा अभी और ही मजा अभी सनी भैया बानी आदिति दीदी बाड़ी शिवेश भैया बानी बहुत लोग बा प्रियंका जी बानी सब लोग के तो देखा ही के बा तनी तनी जगह लेके आप लोग से रिक्वेस्ट बा सब लोग बैठी तो अभी बड़ी मजा आवेला बा तभी अब आर पार वाला मुकाबला भइले कहा अब न होई टेन वाला हाँ अरे तो मान ले बिया हमके पति मान ले बिया हमके पति पगली देखावे अगरबत्ती पगली देखावे अगरबत्ती पगली देखावे अगरबत्ती पगली देखावे कि पगली दिखावे अगरबत्ती जय हो। अगर एगो अच्छा लगल हो तो ताली बजा दियो।